आप सभी को नमस्कार। लीजिए, मैं लेकर हाजिर हूँ एक बार फिर से सब्जियों के नाम छत्तीसगढ़ी में। तो चलिए शुरू करते हैं। ओनियन, इसे हिंदी में कहते हैं प्याज और छत्तीसगढ़ी में गोंदली। टमाटो, हिंदी में टमाटर और छत्तीसगढ़ी में कहते हैं पताल। कैबेज, पत्ता गोभी, छत्तीसगढ़ी में पुतका भाजी या बंधी भाजी। रेडिश, मूली, छत्तीसगढ़ी में मुरई। ब्रिंजल, बैगन, छत्तीसगढ़ी में भांटा। कॉलीफ्लावर, फूलगोभी, छत्तीसगढ़ी में घलो फूलगोभी। बॉटल गार्ड, लौकी, छत्तीसगढ़ी में लौकी। पटैटो, आलू, छत्तीसगढ़ी में घलो आलू। पम्पकिन, कुम्हड़ा, छत्तीसगढ़ी में मखना या कोहड़ा। लेडीज फिंगर, भिंडी, छत्तीसगढ़ी में एला कहिथन रमकेलिया। चिली, मिर्च, छत्तीसगढ़ी में मिर्चा। जिंजर, अदरक, और छत्तीसगढ़ी में कहिथन एला आदा। कुकुम्बर, खीरा, और छत्तीसगढ़ी में एला खीरा ही कहिथन। क्लस्टर बीन्स, ग्वार की फली, छत्तीसगढ़ी में एला कहिथन चुरचुटिया। जैक फ्रूट, कटहल, छत्तीसगढ़ी में कटहर। बीन्स, सेम, छत्तीसगढ़ी में सेमी। बिटर गार्ड, करेला, अउ छत्तीसगढ़ी में हमन कहिथन कलेरा। स्वीट पटैटोज, शकरकंद, छत्तीसगढ़ी में कहिथन शंकर कांदा। एलिफेंट फुट याम, जिमीकंद, छत्तीसगढ़ी में एला कहिथन जिमी कांदा। कोलाराबी, गांठ गोभी, छत्तीसगढ़ी में एला कहिथन अवल गोल या नवल गोल। ड्रम स्टिक, सहजन, छत्तीसगढ़ी में एला कहिथन मुनगा। मशरूम, कुंभी, छत्तीसगढ़ी में एला कहिथन पिहरी। पीस, मटर, छत्तीसगढ़ी में बटर। कैप्सिकम, शिमला मिर्च, छत्तीसगढ़ी में शिमला मिर्चा। लेमन, नींबू, छत्तीसगढ़ी में निमऊ। टारो, अरबी, छत्तीसगढ़ी में एला कहिथन कोचई। टाइनी टमेटो, छोटा टमाटर, छत्तीसगढ़ी में एला कहिथन चिरपोटी पताल। गार्लिक, लहसुन, छत्तीसगढ़ी में लहसुन। लोटस स्टिक, कमल ककड़ी, छत्तीसगढ़ी में ढेंस। कुंदरू, कुंदरू, अउ छत्तीसगढ़ी में तको एला कहिथन कुंदरू। तो दोस्तों, ये थे सब्जियों के नाम छत्तीसगढ़ी, हिंदी और इंग्लिश में। आपको मेरा यह वीडियो कैसा लगा, मुझे कमेंट करके ज़रूर बताइएगा।